नाज़िर ॻड़ी खैरो जे बस टर्मिनल जो तामीराती कम गुज़रियल 5 सालनि खां रोलड़ी जो शिकार आहे, जंहिं सबब शहरी सख़्त ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। उन हवाले सां ॾिसूं था मोहम्मद बचल कमरानी जी ही रिपोर्ट। जी बिल्कुल, हिन वक्त असां मौजूद हूं ॻड़ी खैरो जे बस टर्मिनल ते। बस टर्मिनल हितूं जे चूंडियल MP वीर मुमताज़ हुसैन जखराणी पारां 2013 वारे दौर हुकूमत में ॻड़ी खैरो वासियुनि खे ॾिनो वियो हुयो, लेकिन 2013 खां 2021 हली रहियो आहे। एतिरो अरसो गुज़रण जे बावजूदि हिन अॾे जो जेको आहे सो कमु नामुकमल थी हिन वक़्त ताईं बि जेको आहे कमु रोलण जो शिकार आहे, जंहिंजे करे हितूं जे शहरनि खे, हितूं जे जेको इलाइक़े वासियुनि खे शदीद मुश्किलातूं पेश अची रहियूं आहिनि। बस अॾो न हुजण जे करे रोडनि जे ॿिन्ही पासनि ते वेनूं बीहनि थियूं, उते पैसेंजर खणनि थियूं, जंहिंजे करे लेडीज़ खे ऐं हितूं जे शहर वासियुनि खे शदीद मुश्किलातूं पेश अची रहियूं आहिनि। लेकिन हितूं जे चूंडियल नुमाइंदनि अॾो ॾिनो त सही ॻड़ी खैरो वासियुनि खे, लेकिन उन जो कमु इन टाइम बि अणपूरो आहे, लेकिन हिन वक़्त ताईं हुननि नोटिस न वरितो आहे। इन हवाले सां असां हितूं जे शहरनि खां पुछंदासीं हुननि जो छा करे सघे थो न। बाबा हेतिरा साल थी विया आहिनि त अॾो बहाल छो नथो थिए, अवाम छो परेशान आहे, मरीज़ छो परेशान। अगरि गाॾियूं बस रिक्शा अॾा हिते बहाल थी वञनि त अवाम खे वॾा सहूलियत मिलंदा। MP त उहे बि कंहिं कम जो न आहे, पर MNA खे बि का बि जूं चक नथो पाए त हीअ अवाम रैलियूं निकिरनि था पिया या अवाम दाऊं कनि था भई अॾा या रोड ऐं बेवारी किनाल जो पुल, इहो बि इंडियन पाण पुल टुकुर टुकुर थी पियो आहे। उन जे बि ठाहिण जे लाइ पैसा न आहिनि, बाक़ी नाजाइज़ कमु करण जे लाइ पैसा आहिनि, उते ख़र्च बि करनि था, उन ते गौर कोई बि नथो करे। एंटी करप्शन आहे किथे आहे? एंटी करप्शन छा कयो आहे? हिकिड़े ॾींहुं माण्हुनि खे मुअतल करे थो, पंहिंजे ॾींहं खां बाद वरी पैसा वठी करे उनखे बहाल करे थो। कॾहिं बि इहो ॾिठो अथव जो उनखे जेल में मोकिलनि? कम से कम ठेकेदार जेल वञे छो इन टाइम ॿियो कोई ठेकेदार अचे हा त सुठे तरीक़े सां कमु करे हा। मां इन ॻाल्हि ते चवां थो त MP साहिब ऐं वज़ीर आला सिंध नोटिस वठे, इमरान ख़ान नोटिस वठे हिन कम जो, त ॿीहर अहिड़े ठेकेदारनि खे नंढो ऐं ठीको जो कमु रोलण जो शिकार थिए, अवाम परेशान हुजे। इहो ॿुधो, हिननि जो इहो ई चवणु हो त जेको आहे सो सिंध हुकूमत तरफ़ां जो करप्ट ठेकेदारनि खे ठीका ॾेई करे कमु जेको आहे सो मुकमल नथा थी सघनि। उनजे करे ऐं हिन जो इहो चवणु हो त जेकॾहिं 5 साल 6 साल जो अरसो थी वियो आहे त कमु अञा ताईं मुकमल न थियो आहे, अहिड़े ठेकेदार ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे ऐं कमु मुकमल करायो वञे। कैमरामैन राशिद अली बबर सां गॾु मोहम्मद बचल कमरानी, मेरा TV।